जय भोजपुरी आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बनी दू गो फिल्म से जुड़ल दू गो बड़ा खबर। सबसे पहिल का आप सबके बता दी कि राजा फिल्म जौन कि आप सबके बीच में 1 मार्च के ही सिनेमाघर में लग गइल बा। आप सबके बता दी कि राजा फिल्म के फर्स्ट दिन के कमाई बता चुकल बानी। आज आप सबके बतावे वाला बानी कि एकर दूसरा दिन के कमाई। तो आप सबके बता दी कि राजा फिल्म 52 गो सिनेमाघर में लागल बा और ई काफ़ी ज़्यादा बिहार में और झारखंड में चल रहल बा। और आप सबके बता दी कि ई फिल्म के दूसरा दिन के जौन कमाई बा जौन कि पहिलका दिन से कुछ बढ़ल बा। आप सबके बता दी कि कोई भी एकरा के ऑफिशियल रिपोर्ट ना रहेला बल्कि एमे अनुमान लगावल जाला और कोई भी ऑफिशियल रिपोर्ट ना ह। तो आप सबके बता दी कि दूसरा दिन के अनुमानित कमाई बा एकर 18 से 20 लाख रुपया। वहीं पे दूसरा खबर बतावे वाला बानी खेसारी लाल यादव जी के फिल्म कुली नंबर 1 के ए पे काफ़ी ज़्यादा दर्शक कमेंट करत नज़र आ रहल बाड़े कि आखिरकार एकर ट्रेलर कब रिलीज होई। त आप सबके बता दी एकर निर्माता लाल बाबू आप सबके बीच में बता देले बाड़े कि ई बहुत जल्दी ई फिल्म के ट्रेलर आप सबके देखे के मिली। उम्मीद कइल जा रहल बा कि ई फिल्म के ट्रेलर 15 मार्च तक आप सबके देखे के मिल जाई। जौन कि लोग हमेशा रोज़ ना रोज़ कमेंट करत नज़र आ रहल बा। त लाल बाबू जी बता चुकल बानी कि ई फिल्म के बस कुछ ही पलों में एकरा के ट्रेलर रिलीज कर देल जाई। जौन को अनुमानित लगा देवल बा कि 15 तारीख तक आप सबके बीच में एकर ट्रेलर आ जाई। जय हिंद जय भोजपुरी। ऐसे में आप सब कमेंट करके जरूर बताई आप सबके खबर कैसन लागल। जय हिंद।